भाई बाण आळे की बाण ना जाती, चाहे चारों वेद पढ़ा ले। देखिए, धड़ी पक्की इसका राख लथेड़ दी, ढंग से कोनी पोई जा, बेहूदी लुगाई। ना होती चाहे अरे फराटा उठ लिया के? कितने ना, इब्बे कोनी उठा है, सोवै है। अरे फराटा! ओ लाट साहब, ए! ना होती चाहे कितने हाँ भाई। ना उल्टा सो जा। अरे नहीं, उरा। बात तो सुन। देख के बेशरम हो रहा, उल्टा चाल पड़या। अरे रोटी तो खा ले। अरे किमे शर्म सै के ना तेरे, के टाइम हो रहा बेटा? हाँ? अर बुलाए पाछे भी उल्टा ही बड़ गया। अरे आँख तो खोल ले। के है? कम तै कम टूक तो खा ले। जा खड़ा होकर धो कै थोबड़ा ना, रोटी खा ले। बैठ जा। मुंह तो धो लेंदा। पाछे धोऊंगा। बड़ा अलकसी छोरा भाई। डिम्पल भी गाड़ी ने कत्ती साफ नहीं करता, सारे काम बाबू करे जा। कितनी धूल हो रही सै। बाबू, एक गाड़ी ने तो छोड़ दो, रुपये दो ना। क्यां में जरूरत पड़ गई इब? काल तो दिए थे 5000 रुपये। उनकी तो मैंने शॉपिंग कर ली, इब बरतण ने चाहिए, दे दो ने। छोरी, तेरे खर्चे किमे घणे नहीं होण लाग रहे सै? फेर बाबू, कमाओ कै खातर हो? बात कितनी मरवा ले इस धोरै। दे दो ना। ये छोरी ने बिगाड़ दियो, दे दे रुपये। और किस खातर कमाओ सै? 1000 रुपये बाबू। फिलहाल तो ये पड़े हैं बेटा। हाँ, ये कदे तन्ने 5000 चाहिए, कदे तन्ने 10,000 चाहिए, इतना 1000 मिल के थोड़े सही भी है। मन्ने मेरे बाबू तै सारी बता दी, बाबू तै पूछ लो आप। तू तेरे बाबू तै बताए जा, और तेरा बाबू काढ़ काढ़ रुपये दिए जावैगा। बस बरते चाहिए नुए, और तो कोई घर में सै कोनी, ना मैं ना डिम्पल। अरे एक बात बताओ, इसने चूल्हे चौके का काम सिखाऊं के ना सिखाऊं? लेवै सै रुपये दे दे सै, या मुंह उठा के बाजार में चल दे सै। किमे घणी नहीं बोलण लागी आजकल? कमाऊं किस खातर हूँ? इसे खातर कमाता हूँगा। एक बात बताओ, आगे नै इसका ब्याह कोनी करना के? और छोरा भी सै। बाप बेटी के बीच में मत बोल्या कर, तेरे तो कई बार समझा रखी है। तैरती समझाणा और उड़ती रेल में बिठाणा बराबर सै। देख वा चल दी मुंह ठा कै नै। फिर क्यों खामखा किसी की मंत्री बना कर, जा काम कर ले। बिगाड़ दे, मैं तो समझाऊंगी थी। तू ना बिगड़ी थी। थारे तै एक बात कहूँ, जै मानो तो? हाँ बोल, जै मानण की होगी जरूर मानूंगा। सै तो मानण की। अपन जो प्लाट लिया है ना, उसकी रजिस्ट्री आप अपने नाम करवा लो। ये तो दोनों भाइयां का नाम होगी, हक तो उसका भी है, या किसी राय दे है तू? थम मेरी बात समझण की कोशिश करो, कमाओ तो थम, वो हांडै लोफर, क्यों उसके नाम करवाओ हो? मैं नहीं कह रहा, पहली सुणी सुणी थी, अक लुगाई भाइयां म्ह पड़ा दे हैं। अर जिब खुद पै बीती नै, जिब महसूस करण लाग रहा हूँ। वाए लुगाई तू है, क्यों भाइयां म्ह पड़वाओ है? है तो माँ का जाया भाई ये, आधी जमीन पै उसका भी हक सै। आज तक पाछी या बात ना कह दिए। मैं मन कोनी पड़वाऊँ थारे, लेकिन न्याय की बात तो कह सकूँ हूँ। अगला बंदा जब हकदार हो, जब उसने किमे मिलाया हो, अगला कमाता तो है नहीं, फिर क्या चीज का हक दे दोगा? या तो समाज में होती आ रही है, जिसकी पूंजी उसकी जमीन। तन्ने तो ये कह दी, मतलब सीता रूप देखूं था, पर तू सुरपणखा है। ए, क्यों बेशरम हो रही है? खड़ी हो ले। भाई, ये मन पड़वाओ है बेदळ। मेरे फूफा किरोड़ी ने बताया था, उनका छोरा है आपके। सै जी। नू जी, मेरी भी भाण सुवासण हो रही है, उसके रिश्ते खातर आया हूँ मैं। हम भी रिश्ते खातर तैयार हाँ जी, हमने भी छोरा ब्याहना है। तो रली मिली रिश्तेदारी है, तो यो काम तो करे दो। छोरा कितना पढ़ रहा जी फिर? यो आ ए गया, पूछ ल्यो। हाँ जी, कितना पढ़ रहे हो? मैं तो एमएससी करूँ जी, बाकी के बात होगी भाई? यो तेरा रिश्ता करा है, अर इब तेरा घर बसावांगे। घणे दिन हांड लिया खुला तैं। भाई, मन्नै इब ब्याह कोनी करणा, अर करवाऊंगा तो अपणी पसंद गैल ए करवाऊंगा। करूँ के तेरी पसंद है? के बात जी, छोरा किमे नाराज लग गया? मैं बताऊं के जी, यो शर्मा गया। बाकी थम बताओ, थारा छोरा पसंद है के? थम तो शर्माण की कहो हो जी, कदे और ए किमे बात हो। नू कहा करे, ब्याह गुड्डा गुड़िया खेल कोनी होंदा। बाकी रही छोरा की बात, वो मेरे पसंद है और कारोबार भी। लेकिन एक बार तसल्ली करके फिर बता दियो थाम मन्नै। न्यू करे है जी, बालक बुद्धि सै, आपनै बेरा जे बड्डे बैठे, उसकी थोड़ी चालेगी। मेरा मुंह कान देखण लाग रही, किमे चाह पाणी बणा ल्या। फराटा, के मजाक है यो? बाहर नै के कह के आया है? भाभी, यो मजाक कोनी, सच है। मैं किसी और तै प्यार करूँ हूँ और उससे शादी करूँगा। उसके अलावा मेरी जिंदगी में कोई कोनी आ सकता। थमनै तो फटाक देसी कह दी, मैं किसी और तै प्यार करूँ हूँ, अर माँ बाबू नै जुबान दे रखी, तेरा रिश्ता कर रख्या, उसका के? भाभी, जबान मेरे तै पूछ के कोनी दी, जिंदगी मन्नै बिताणी है। जिसके अलावा मैं किसी और नै देख नहीं सकता, उस तै अलग किसी और इंसान के साथ जिंदगी बिता लूंगा। क्यों किसी और की भी जिंदगी खराब करो थाम? जै देवर या ए बात थी, तो पहले भी तो बता सको थे। भाभी, बिना सवाल का जवाब ना मिल्या करे। मेरे तै किसे नै पूछी कोनी किमे, थाम तो सारे आप ही चौधरी बण रहे हो, बर्बाद करण पे तुल रहे हो मन्नै। तो बता के बूझांगे? बाबू अपणा आप लेवैगा इस चीज का तो फैसला, तेरा ब्याह करणा कि नहीं। एक काम करो, फैसला ले ल्यो। मैं तो पाऊँ कोनी थामनै फेरां के टेम। यो फैसला भी ले ल्यो, उनके फेरे किसी और के साथ करवा दियो। हाँ, सही कहवै है। इतनी बेइज्जती हो ली, वहां जाके और बेइज्जती करवा दी बाबू की। भाभी, हाथ जोड़ूं, मेरे तै सवाल जवाब ना करे, मेरा दिमाग खराब हो रहा है। मैं मर जाऊंगा किमे खा पी के नै। मरण की बात कोनी कहती मैं, कम तै कम अपणा भाई तै तो बता सकै रै। तेरे बोल मन्नै जहर लागण लाग रहे हैं, तू चली जा बस, एक एहसान कर दे मेरे पे। सारा कुणबा जहर दिखेगा इब तो। सारे गाम नै बेरा है, कुंडू नै अपणी इज्जत अर अपणी मुच्छां तै कितना प्यार है। तेरे भले खातर कहूँ हूँ, उस फराटे नै भूल जा। बाबू, नू तो बताओ, उसमें कमी के है? प्यार करके मन्नै कोई गलती कर दी के? बेटी, हमनै तो पाली पड़ोसी, तेरी जिंदगी में म्हारा कोई हक कोनी, जो तू अपणे फैसले खुद लेण लाग गी। तेरा बाप जो कहवै है ना, ठीक कहवै सै, और उस बात नै मान ले। हक सै, पर सारी जिंदगी मैं थारी मानती आई हूँ, अर आज मेरी एक ख्वाहिश पूरी कोन कर सको थम। मैं भी तो किमे हाथ जोड़ के मांगण लाग रही हूँ, अक मैं उससे प्यार करूँ हूँ, मन्नै वो दे दो, और किमे ना चाहिए। छोरी, तेरी बहुत सुण ली है, ठीक? या तो उसनै भूल जा, नहीं तन्नै अर उसनै काट के दाब देंगे, समझ गई? बात सुण ले, दे देंगे तन्नै, पर उसकी लाश। किसे नै नू भी ना बेरा पाटेगा अक वो कित तै आया था अर कित गया। इब फैसला तेरे हाथ में सै, तू के चाहवै सै? बेटी, क्यों उसनै मरवाण पै तुल रही सै? तन्नै बेरा कोनी, तेरा बाप अर तेरा भाई कितने कसाई सै। भूल जा लाडो उसनै। समझा दिए इसनै। जै तू उसनै जिंदा देखणा चाहवै ना, तो उसका ख्याल भी अपणे दिल तै काढ ले। जब वो फराटा कहण लाग रह्या उस छोरी तै प्यार करे है, तो थम बात क्यों ना कर आओ उनके घर जाके ना? तेरे कान के ऊपर मारूंगा, ले सै उसकी मेर। अपणी जात में मिलदे नै और नै, हैं? नू किस तरह कर लिया ब्याह? थम इस जात पात के चक्कर में पड़े रहियो, जै उसने किमे कर लिया तो फेर के करोगे थम ही? ठा के फूक आवांगे फेर। बाप की पगड़ी कै दाग कोन लागण द्यूं। इस घर की इज्जत प्यारी हमनै। अर जै उस छोरी का दोबारा इस घर में जिक्रा हो गया, मेरे तै बुरा कोई ना समझियो। थम मरण मारण नै तैयार हो रे, बराबर का हो रह्या वो छोरा, प्यार तै भी समझा सको हो उसनै। तो तू भी इस घर में रहंदी होगी, तन्नै कोन समझाया आज ताईं? मन्नै बेरा सै, यो इसे इसे खड्डे खोदता हांडै है, अक इसकै गेल गेल हांडूं हूँ मैं। इब समझा दिए, इब बेरा पाट गया ना, ना तो घेटी में गूंठा मैं मेरे हाथ तै दे दूंगा। ठीक सै, आ जाण दे उसनै। के समझाओगे माँ, वो कोनी माने, जब उसने सोच ली तो करेगा वो। मन्नै तो नू लागै है तेरी सीख भी मैं सै, तेरै मारूंगा पहले कान पै, उसनै तो किमे कहूंगा ना कहूंगा बेरा कोनी। ले! बकवास करण लाग रही। ले वो मानना कोनी। दिमाग खराब करना। तू तेरी बता, तू के चाहवै है? आराम तै पूछूं सूं मैं। मेरा तो एक ए जवाब है, पहले तै लेके आखिरी सांस तक तमन्ना मेरी है अर मैं तमन्ना का। गरीब नै कोई हक नहीं होता प्यार करण का, अर तेरा भी ब्योंत कोन्या मेरी छोरी तै प्यार करण का। इस थप्पड़ ते मेरा किम्मे ना बिगड़े। मन्ने चाहे जी ते मार दो, मेरी रग रग में तमन्ना बसे है और आखिरी सांस तक वाए रहेगी। अर वा भी मेरे ते सच्चा प्यार करे है, अर उसने तो मैं कदे का भजा ले जांदा थारे घर ते। पर के करूं, मेरे घरक्यां ने संस्कार इसे दे राखे हैं। मन्ने मेरे बाप ते ज्यादा तमन्ना के बाप की इज्जत प्यारी है। इस इज्जत ने नीचे ना तो पड़न दूं अर ना थामने झुकण दूं। अरे ओ पागल, तेरे ते किसने कह दी कि वा तेरे ते सच्चा प्यार करे है? यो तेरे भूल का थप्पड़ है। जब गवाही देणिया दिल हो ने, तो दिमाग की नहीं सुण्या करें। थम तो फिर भी इंसान हो। प्रूफ कर द्यां? थारे बस का किम्मे कोनी, बात ना मारो। तमन्ना, तमन्ना। हाँ भाई। जै तू उसने जिंदा देखणा चाहवै ना, तो उसका ख्याल भी अपणे दिल तै काढ़ ले। कौन है छोरा? तू जाणे इसने? हाँ भाई, जाणू हूँ मैं इसने। तो तू इसते प्यार करे है? ना, इसते और प्यार। गरीब महल के ख्वाब जरूर देख सके है, पर उसने हासिल कोनी कर सकता। मैं इसकी शक्ल भी कोनी देखना चाहती। इसने कह दे, चल्या जागा आड़े तै। इसका और मेरा के मेल? तमन्ना, के बोलण लाग रही तू? के है यो? दो दिन दोस्ती के कर ली, प्यार समझ बैठा। शादी करेगा मेरे ते? औकात है तेरी कि मेरे ते ब्याह कर लेगा? बेरा है तेरा जितना एक महीने का खर्चा है ना, उतना तो मेरा एक दिन का है। तो तू बता, कर देगा मेरे ख्वाब पूरे? तमन्ना, मन्ने सुणी है, प्यार पैसा का मोहताज कोनी हुंदा। हाँ, मानू मैं गरीब हूँ, पर तेरी इज्जत करूँगा यार मैं, दिल ते। इज्जत ते पेट ना भरया करे, पेट भरया करे पैसा ते। इसका जवाब मिल गया ना तने? इब चुपचाप आड़े ते लिकड़ जा। बेटा, तेरी भलाई इस्से में है, याड़े तै चला जा चुपचाप। ना तो धरती पे तै नू खो दूंगा, जणू भेड़ के सिर पे तै सींग गए। आड़े तै चल्या जा, नहीं पुलिस ने बुला के पकड़वा दूंगी अक म्हारे घर ने गुंडा आ रहा है। सही है यार, प्यार हर एक किसे के नसीबां में कोनी होया करे। दिल के अरमां रह गए दिल में, लब पे आ ना पाए, लब पे आ ना पाए। हाँ, घणा ही दुखी होके मरेगा, मैं तो तेरे ही धोरै आऊँ था। अरे बोल भाई, के काम है? अरे यार, मैं तमन्ना के घर ने गया था, अर वा मेरे ते प्यार करण ने नाटगी। किसी बात करे यार फराटा, थारी जोड़ी का तो सारे कॉलेज में जिक्रा चाल्या करदा। याए बात तो समझ में कोनी आ रही राजबीर, म्हारा इतने दिन का साथ था और वा इब मेरी गरीबी का मजाक बना के मन्ने छोड़न लाग रही है। या बात मेरे हजम कोनी होंदी। मन्ने पूरा भरोसा है इसका कोई ना कोई कारण है, पर साला यो कारण के नू नी बेरा लाग रहा। कारण तो यार साफ साफ दिखण लाग रहा है। वा बात सुनी कोनी, तुमसे बेहतर मिलने पर तुम छोड़ दिए जाओगे। कोई ना कोई और मिल गया होगा पीछे आला। अरे ओ, तेरे तै उम्मीद थी कोई समाधान काढ़ेगा, मेरे गोडे ना तोड़े। और छोरी होंगी, तमन्ना इसी कोनी। यो रूह वाला प्यार है, जिस्म आला नहीं। तन्ने मैं जासूस के रूप में छोड़ू हूँ। मन्ने जल्दी तै जल्दी भाई इसका कारण बता, के है? ठीक सै भाई, तू तो दोस्त अपना। आजा तो, चला। बाबू, तू मन्ने जहर दे दे, मेरे तै फराटा बोल्या कोनी जा रहा। बात सुन ले छोरी, जिस दिन भी तेरे मुंह तै तेरी पिछली जिंदगी का या फर्राटे का थोड़ा सा भी जिक्रा मेरे स्यामी आ गया ना, वो दिन उसकी जिंदगी का आखिरी दिन होगा। इब तू ए सोच ले, तू उसने जिंदा देखणा चाहवै है अक उसकी लाश? ना बाबू, जो तू कहेगा वो ही करूंगी मैं। बस उसका किम्मे ना होणा चाहिए। झोली करके मांगू बाबू, उसके एक खरोच भी ना आणी चाहिए। किसे ने किम्मे ना बेरा लगेगा मेरा। जै बेरा लाग गया ना, तो तू सोच ली उसके लिए के होगा। लाश। ना। बेटा, जो तेरा बाप कहण लाग रहा है ना, वा बात मान ले। इस गाम में इज्जत बनी रहेगी। और ऊँ भी वो अपनी जात का कोनी। चुपचाप जाकर ना नीचे माला घाल दे। अपने आंसू पूंछ ले, चालण का टाइम हो गया। ले जा। दिल के अरमां रह गए दिल में, लब पे आ ना पाए, लब पे आ ना पाए। ख्वाब अधूरे रह गए सारे, दर्द सहा ना जाए, दर्द सहा ना जाए। दिल तो तोड़ा है तूने हमारा, जुदाई वाला गम क्यों दिया, गम क्यों दिया, ये सितम क्यों किया, सितम क्यों किया, ये सितम क्यों किया। पवन, चाल, चाल। हैं? अरे अपना ही घर है यो, तेरा ही घर है। पक्का? पवन। पराठा? भाई। भाई, क्या करे है? नू कुकर करे, क्या हो गया इसका? गाड़ी। कड़ै है गाड़ी, क्या हो गया तेरा? भाई रे, राजवीर। पराठा? गाड़ी। यो क्या हो गया इसका? भाई, यो जोड़ पांडा था, अर ऐकी बैकी बात करे है, बेरा कोनी के हो गया, अर सारे पाली इसके स्वाद लेण लाग रहे थे। अरे कितने कितने बात करके आया है, डरदा फंड कर रहा है यो। बाबू, जॉनी के काम है ये, पक्का सुल्फा पीवै है, आज तो चिलम प्याई है, इसका वो नशा हो रहा है, उसकी रिपोर्ट दूंगा मैं। हाँ बेटा, तू न्यू क्यों करण लाग रहा सै? सीधा खड़ा हो, एक बार बात बता, के सै? माँ, इसका कोनी समझ में आवा, चाहे कितनी ए कह ले, इसका सुल्फा चढ़ रहा है और दूध में घी गेर के वो प्यावांगे भाई ने, ठीक हो जाएगा। चल। तो लेकर चल इसने भीतर में। मैं इसका दो थपेड़े मारूंगा, ठीक हो जाएगा यो। डट जा ना। हाँ जी, शादी की पहली रात थी अपनी, कम से कम आज तो नहीं पीनी थी आपने। जब तेरे में तै अर इस दारू में तै एक चुनना पड़ जा नै, तो इस दारू नै चुनूंगा। आपकी सोच आपके धोरै है, लेकिन नू कह्या करें, शादी के बाद औरत जिंदगी होया करे और या दारू जिंदगी बर्बाद कर सके है। के बोले थी? बोली बे। जीने लगा हूँ पहले से ज्यादा। के बात है, भुंडा मुंह क्यों कर रही है तू? इस चेहरे पर उदासी अच्छी ना लागती। यार, मेरे घरक्यां ने रिश्ता तय कर दिया। यार, तू पागल है के? के कहण लाग रही है? मर जांगा मैं तेरे बिना। कम तै कम घर के आगे एक बार जिक्रा तो कर दी। रुक जा, रुक जा तो, मजाक करे थी मैं तो, सीरियस हो गया। यार, सीरियस होण की बात कोनी या, इसे मजाक मेरे साथ मत ही करया कर तू, मन्ने ना पसंद। मैं तो नू देखणा चाहूँ थी कितना प्यार करो, वो देख लिया। मेरा प्यार नाप लेगी? इस संसार में इसा कोई मीटर कोनी जो मेरे दिल की गहराई में चला जा। हो गया शुरू। तन्ने बेरा है, ब्याह तो तेरा होएगा, पर मेरे गैल ही होगा। फेर तन्ने राणी बणा के राखूंगा। जिस तरह तेरे कदम म्हारे घर में पड़ेंगे, म्हारे घर के मुंडेर पर तितली बैठ जांगी, चिड़िया चहचहावेंगी, वह अपनी तरफ मेरा ध्यान खींचने की कोशिश करेंगी, पर मैं बस तन्ने ही देखूंगा और तन्ने जमा राणियां की जू राखूंगा। ठीक सै, तो मन्ने तेरी ही राणी बणना है। तो फिर इब नू बता, कद घोड़ी चढ़ के आऊं? या बात तो घर के बतावेंगे। आज तो दारू पींदा रोक दिया तन्ने, आगे तै या गलती ना कर दिए, ना मार मार के बुरा हाल कर दूंगा तेरा। थम के मारोगे मन्ने? मैं तो पहले ही मेरे घरक्यां ने मार राखी हूँ। तो अपनी जुबान ने बंद रख्या कर। आगी समझ में? मन्ने ज्ञान देगी या, दारू मत पियो। फराटा रे, ओ फराटा। माँ। हाँ। देख, डॉक्टर कै आपां ने दिखा लिया। मन्ने एक शक है। के? इसके ऊपरी का तो नहीं है? के बेरा बेटा, ढंग तै किमे इसे कर रहा है। फराटा रे बेटा, बोल तो ले किमे। फंड तो नहीं कर रहा है यो? के हो रहा है तेरा? क्यां के फंड करे था बाबू, रोटी तक कोनी खाई, कै दिन हो गए। गाड़ी बाबू, रोड पर गाड़ी। किसकी गाड़ी? नू गई जुर्र। हाँ रे बेटा, देख ले किसे तै कर ले बात। स्याणा, दिखा ले किसे कै इसने, मन्ने तो ऊपरी की ए फटकार लागे इसकै। तो पागल है के माँ? इसका दिमाग डिग रहा है, किसी डॉक्टर कै दिखा ले इसने। बेटा। माता, रुक यार। फराटा भाई। रे, ए बेटा। के हो गया? रुक रहा है भाई। बेटा, बता तो दे किमे। इसका चौराहे में पाया पाओगा, नून राई कर दे इसका। नून राई तै के हुआ सै, तेरा दिमाग खराब हो रहा है के? नून राई तै कदे ठीक होया करे बालक? ओड गाभरू कै किमे हो गया तो क्यां का लागेगा? फराटा रे। नून राई कर दे, तेरे तो पुराने ख्याल सैं ये। क्या हो गया? दर्द हो रहा है, आंगली कट गई। मेरे मुंह कानी के देखै है? ढंग तै काम ना होंदा तेरे पै। धो ले इस हाथ ने। सुणदी कोनी के? भीतर जा, कोई ट्यूब टाब पड़ी होगी, लगा ले इस पै। प्यार करे प्यारे की समझे, अपने कैसी जान। छोड़, मेरा सबसे पहला सवाल यो है, आज तू इतना लेट क्यों आई है? अरे यार, मन्ने किमे काम था, ज्यां तै वार होगी। किमे काम? बता ना सकती मेरे ते? जरूरी था। मेरे ते भी जरूरी था। तेरे खातर ही था। इसा के काम हो गया जो मेरे ही खातर था अर मन्ने कोनी बेरा? अब करी मुद्दा की बात। एक सरप्राइज है, आंख बंद करो। तो रोज ये सरप्राइज देण लागी। हर बार तो लड़का पहल करया करे, पर मैं लड़की पहल करण लाग रही। खोल ले इबे। अरे! क्यों खर्चा करे थी यार? खर्चा कोन्या, आज तो तेरी मेरी सगाई होगी। अच्छा, सस्ता में निपटा दिया काम। ओ सस्ता, पूरी 1.5 तोला की बनवा के ल्याई हूँ। अच्छा यार, फेर इसका बदला मेरे पे देण नै तो किम्मे कोनी। मन्ने तू मिल गया, और किम्मे चाहिए ही ना। अच्छा। हाँ। हेलो, हाँ दीपू। ना ना, आड़े था। बता, के काम था? हाँ, घर तै ले आइए, कोई बात कोनी, मम्मी पावैगी। ठीक है भाई, आया। भाई एक मिनट, के हो गया? के हो गया यार? झूठ साच की जाणन आळा त्रिलोकी भगवान प्यार करै। छोड़ यार, के सारा ही खून पीवेगा, हल्की सी चोट लागी है। ना यार, तेरे लागण आली चोट मेरे खातर छोटी बड़ी कोनी। तेरे दर्द मैं बर्दाश्त कोनी कर सकता। तू पागल है फराटा, सच में पागल है। प्यार खातर पागल होणा जरूरी हो है। पागल। अच्छा। भाई कैसी देख पागल। चीज जगत में आड़े बैठ्या है। और फराटा। नहीं सै प्यारी। ओए भाई। के? रोटी खा ले यार तू। नू रूस्या ना कर यार। कोनी खाऊं। भाई, मैं तेरी भाभी ने कह दूंगा, वो तन्ने नुहावै कोनी। ठीक सै? हैं? ले रोटी खा ले। आ जा, मैं तेरी ए बाट देखूं था। के हो गया? अरे, मैं नू कही थी। के हो गया तो भाई? वो मांगे पीसे कद कोन दे के आया तू? ध्यान कोनी रही यार। क्यां तै मारण लाग रहा है इसके? बाबू, वो मांगे की भैंस के पीसे दिए थे अर गोज में घाली हांडै है, इसके मारूं तो इसे पुचकारूं। भूल गया होगा। अच्छा, रोटी खाणा कोनी भूलै यो? भाई, तू बात बात पे मेरे ऊपर हाथ तो उठावै है, पर मेरी एक बात ध्यान राखिए, एक दिन इसा होगा, मैं गलती भी करूंगा, तेरी बात कोनी मानूं और तेरे सहम ही रहूंगा, पर तू मेरे मार कोनी सकेगा। तू गलती करके देखिए, जै तन्ने जी तै नहीं मारूं तो। मैं भी आड़े हूँ, तू भी आड़े है। किसे ने सही कही थी, भगवान सब में बढ़ के बोलै है। आज वो बात याद आवै मेरे, तन्ने कही थी, मैं तन्ने मार भी कोनी सकता, यो हाथ भी कोनी उठता तेरे पे। रोवे दे किलकारी। कम तै कम ये जूता तो काढ देते। के बात, तेरे दिक्कत करे जूते? आच्छे कोन लागे खाट पे, इसी पे बैठ के रोटी खावां हां, अर इसी पे जूते। मैं घणा ए बोलण आ गया। या तेरा बाप की खाट है के? हैं? मैं जूते पहर के सोऊं, चाहे खाली सोऊं, सारी हाण लेक्चर ना दिया कर मन्ने, समझ गई? वो मन्ने घरां लिया चालो ना एक बार। हैं? कित ले जा? बाबू तै मिल के आणा है। तो जा, कौन नाटै है? यो रास्ता पड़ा, जा अपणे बाबू धोरै। बाबू तै मिला ल्याओ। नौकर लाग रहा हूँ तेरा और तेरा बाप का। इसमें नौकर आली बात कित तै आगी जी? आप साथ नहीं चालोगे तो कौन चालेगा? इसा लागे है, ये बिना प्रसाद मानने कोनी। ये जुबान बार बार में लड़ाओगी नहीं तो। एक जमा बताऊं तो ना। मार ल्यो। परसों भी लात मारी थी पासू में, वा इब ताई दुखण लाग रही है। आड़े किसे ने बुलाई थी तू? हाँ तो न्यूए तो कहूँ हूँ, मारण कुटण खातर ल्या राखे हो। घर का काम करवा ल्यो, कूट ल्यो, छेत ल्यो, बस यो ही तो आवे है थमने। तू जा कि नहीं अड़े? फालतू बोले जा। मर ले भीतर ने। देख यो बैठा, खाट पे भी कोनी बैठदा। फराटा रे, ओ बेटा, ये रोटी, बेटा रोटी है ये। खड़ा हो तू एक बार, उठी बेटा। खड़ा हो ले। मेरा बेटा कोनी। तू मेरे देखे स्याणा ना, खड़ा कर ना। ओ बेटा, उठ। न्यू बताओ, कै पर धरूं? बेटा, फर्राटा रे, देख मेरी बात सुन बेटा। भूख लाग रही तने? ना। चल, मैं रोटी खुआऊंगी तने, उठिए। मन्ने लागे कोनी। स्याणी, आधा दिमाग तो नींद तै खराब हो रहा है। कै दिन हो गए इसने सोई, इसने भोळा चुपड़ा के सुवा दे। खड़ा होइए बेटा, उठ, उठिए, दे मेरा स्याणा बेटा, आजा, आजा लाडला, चल मेरे बेटे ने सुआऊंगी रोटी खुआ कन। माँ। हाँ। रात में नींद कोनी आई, सिर दुखै है इब। क्यां तै? बेरा कोनी, मन्ने तो गोली भी ले ली। आसंग कोनी, डॉक्टर के चल्या जा बेटा फिर। मेरे तो सर में हाथ मार दे थोड़ा। बेटा, तेरे ते कितनी बार कह राखी है, बखत तै आके सोया करे। कहवां तो तने भुंडे लागां, रातू हांडे जा सै तू। ए माँ, मैं तो किते ना हांडदा, बस थोड़ी बहुत देर यारां दोस्तां में बैठ जाऊं हूँ। यार दोस्तां धोरै के डोके लिया करे तू? के पा रह्या तने उड़ै? इब भी जाके उन्हें धोरै सो जा, आ जाएगी नींद। ना माँ, जो सुकून मन्ने इस घर में मिले है और फिर उसते ही बड़ा सुकून तेरे आंचल में मिले है, वो कित्ते कोनी। तो बेटा, इतनी ए समझ है तो मेरा कह्या मान लिया करे, ना हांड्या कर वारी सबेरी। मन्ने बेरा सै तेरा के उचाटी रह सै। माँ का दिल, माँ का दिल। फर्राटा रे, फर्राटा। माँ का दिल। सो गया बावला बेटा, इब माँ तो बात भी कोनी करे। सो जा बेटा, आराम मिल जाएगा तन्ने थोड़ी देर। तेरे इसे धरूंगा, छोटे बड़े शर्म है कोनी। स्याणा, मेरा बेटा ते किमे नहीं कह देगा। कोई बात नहीं बेटा, कोनी मारे, कोनी मारे तेरे बाबू। चल, रोटी खुआऊंगी मेरे बेटे ने। बेटा, फर्राटा! स्याणा, ल्यावै नहीं इसने, फिर भाज गया यो तो। मेरे तो काबू में कोनी आवे। तू ए जा, मेरे तो डर रहा है, भोळा चुपड़ा के ले आइए। हाँ तमन्ना, ईब के बुलाया हूँ आड़े, के रह गया ईब? फर्राटा की पूछे थी, वो ठीक सै? इस हालात में के तन्ने वो छोड़्या था? पहले तो उसती घाव दे दिया, अर इब उससे घाव पर मलहम लगाणा चाहवे है। वो तो एक जिंदा लाश हो रहा है। जिंदा लाश? मतलब, वो ठीक तो सै ना? तमन्ना, शरीर में तै आत्मा लिकड़ जा तो वो माणस किस तरह ठीक रह सके है? वो पागल हो गया तेरे प्यार में। तन्ने शादी करण तै पहले उसती जहर क्यों ना दे दिया? कम तै कम वो सुकून तै मर तो जांदा। मैं उसते एक बार मिलना चाहूँ हूँ। बावली, के करेगी उसते मिलके? वो अपणे माँ ने, बाप ने, भाई ने, किसे ने नहीं पिछाणदा। वो एक जिंदा लाश हो रहा है, पत्थर बन गया वो। क्यों करया तमन्ना तन्ने इसा यो? मेरी भी कोई मजबूरी थी। अरे, इसी के मजबूरी होगी? उसके धोरै सिर्फ पैसा ही तो कोन था, तन्ने उसकै लात मार दी। ना राजवीर, तू इब भी मन्ने गलत समझण लाग रहा है। ना तमन्ना, तू थी ए गलत। तन्ने सिर्फ पीस्यां तै प्यार था, ज्यां तै तन्ने वो छोड़ दिया। तू उसके जज्बातां गेली खेल्या करदी। मैं हाथ जोड़ू हूँ, तू एक बार मिला दे बस मन्ने, एक बार। मेरी तो हिम्मत कोनी तन्ने उसतै मिला दूं। अगर तन्ने उसतै मिलना ही है ना, तो उनके गाम में चली जाइए, गालां में हांडदा पावैगा वो। दिल के अरमान। पर एक बात कहूँ, किसे की गरीबी का नू मजाक नहीं बनाना चाहिए। लब पे आ ना पाए, लब पे आ ना पाए, ख्वाब अधूरे रह गए सारे। हो सोचा भी ना था रे मेरा प्यार भूल जावेगी, जो भी करे वादे करार भूल जावेगी। फराटा। करार भूल। जावेगी। दिल मिल के बिछड़ गया यारा। यो के हाल बना लिया तन्ने? मन्ने तेरे ते धोखा कोन्या दिया। मन्ने तेरी जान बचाण खातर यो सब करना पड़ा। देख एक बार मेरे कानी देख। किसने बोलना तू? तन्ने बोलूं मैं, तन्ने। देख तो सही यार। गाड़ी बनाऊं था, गाड़ी बनाऊं था, इसी तीसी करवा दी। अच्छा। मैं गुट मारूंगा। मैं भी बनाऊंगी गाड़ी, मैं भी बनाऊंगी। न्यू ब्याह किसी थी, ब्याह किसी थी, क्या बनाऊंगी? ये, ठीक। यार, तू सुन तो सही। क्यों पागल हो रहा है? समझ में कोनी आती मैं क्या कहने लाग रही हूँ? चुप कोनी हूँ मैं, कोनी दिया मन्ने तेरे ते धोखा। मेरा बाप मार देता तन्ने, इसलिए शादी करनी पड़ी मन्ने। समझ। तेरी मेरी न्यू टूट गई हीरिए, जणु टूट्या अंबर तै तारा। अच्छा, इसने घेर दे। तुझे भूलना तो चाहा, लेकिन भुला ना पाए। जितना भुलाना चाहा। मैं समझ गई फराटा, जो मन्ने तेरे साथ करया है, उसकी सजा मन्ने मिल गई। हो सके तो मन्ने माफ कर दिए। ना याद आए, तुझे भूलना तो चाहा, लेकिन भुला ना पाए। पास रह के भी थी दूरी, जाने कैसी थी मजबूरी। रुत वो भी अजीब थी, जब तू मेरे करीब थी। खो गई तू ये किस जहां फराटा रे। तमन्ना। भाई। फराटा। फराटा। ओ बेटा। फराटा रे। तमन्ना ए। तमन्ना। ओ मेरा बावला बेटा। ए तमन्ना। के कर लिया बेटा तन्ने यो? माँ, इन्ने जहर पी लिया। किम्मे कोनी इनमें। के कहण लाग रहा बेटा तू? मेरा बेटा ऐसा काम कोनी कर सके। फराटा, ओ बेटा, अरे तेरी माँ ने बोल के तो सुना दे तू। बेटा, तू जिब्बे कह था कि मैं बड़ा आदमी बनूंगा। तेरी माँ क्यां के लागेगी रे इबे? किसने सुआगी तेरी माँ गोड्डां में? माँ, अपने आप। सारी गलती मेरी है। मेरी दौलत का नशा, अमीरी का घमंड बाळकां नै खा गया, बाळकां नै खा गया। ना, ना, गलती तेरी कोनी, गलती तो म्हारी है। काश मैं अपनी बेटी नै उस दिन ब्याह करण तै रोक देती, इसकी खुशी में शामिल हो जाती मैं, तो आज मन्ने यो दिन ना देखणा पड़ता। अरे निर्भाग, इस धन माया नै के फूकैगा इब तू? खूनी हो तम। के कहवै था? गाम राम समाज जात पात देगा ठा कै नै। यो खड़ा तेरा समाज। अरे के करोगे इस झूठी शानो शौकत का जो मेरे बाळकां नै खागी? तो हमने बेरा थोड़ी था माँ, के इतना बड़ा कदम ठा जांगे। हमने कही थी, अक देख ल्यो, तम नाट गे। बोले, अपनी जात कोनी मिलदी, नू कोनी मिलदी। हैं? थारा पीसां का घमंड था ना, ईब सिर पर धर के नाच ले अपने पीसां ने। इस धन दौलत ने, इस जात ने, बेरा नी कितने बालक कुर्बान करवा दिए। वो पीसे हैं थारे धोरै, तम एक बार इसमें दो सांस लेके दिखा दो, मैं मान जाऊंगा। इतने रुपये आला है तो अपनी बेटी ने जिवा ले क्यों ना? क्यां तै बैठा इसकी लाश के ऊपर है? के शकल दिखावै तू? रुपयां पे कूद रहा है तू, ऐसे रुपयां पे जो अपनी औलाद ने खा जा। जिंदे जी का मेल जगत में मरे पर कौन दावा करेगा? हम तो तेरे ऊपर केस कर देने में शर्म आवै है, तू बेटी का हत्यारा है। मेरी बेटी ने भी खा गे गेला थम। परै हट रे, ओ बेटा। माँ बस। तेरी माँ बोलण लाग रही तने। उठ ले बेटा। स्याणा कह दे ने, उठ लेगा यो। बेटी उठ जा। परै हट। राम राम जी। वीडियो थमने देख ली होगी अर थारे समझ में भी आ गई होगी, लेकिन ये कलाकार थमने कम दिखते होंगे। जिस जिसके सीन कटे थे वो चले गए। और स्टोरी में हमने क्या दिखाया है, अपना समाज में इसे इसे बालक भी हैं जो सच्चा प्यार करे हैं। तो सच्चा प्यार करे तो उनकी शादी कर दो भाई। ऐसा नहीं हो कि आपां अपनी इज्जत का चक्कर में, रुपया घमंड में धुर्रा बांधी रखां और इस तरह पागल होना पड़ जा। रियल में इस तरह भी घटना, अपना समाज बहुत बड़ा है, हो है। वैसे हम नू कोनी कहंदे अक लव मैरिज करना सही है, वैसे गलत है, अपने माँ बाप की मानो, लेकिन सिचुएशन आ जा तो हनुमान जी मेरे हिसाब से करे देना चाहिए। बिल्कुल भाई। और बाकी भाई केपी, तू कुछ कहना चाहो है? नू कहा करे भाई, देखो बच्चा की खुशी तै बढ़ के कोई खुशी कोनी होंदी। इन तै पूछो, सब तै पहला तो भाई इन जो भाई भाण अपने देखण लाग रहे हैं वीडियो, उन तै रिक्वेस्ट है, थम यो प्यार श्यार करो हो ना, यो अपने पायां पर खड़े होके, खुद स्टेबल होके फिर करो, उसके बाद घर वाला ने मनाओ। और भाई घर वाले भी उसके बाद मानण तो शायद तैयार हो जाएंगे, क्योंकि वो जिंदगी फिर जी सके अपने पायां पर, क्योंकि खड़े हो लिए। और बाकी वा पंडित जी वाली बात सै भाई, बोले देख जमाना कितना बदल्या, बोले कत्ती शर्माना छोड़ दिया, नई नई रीत धार के व्यवहार पुराना छोड़ दिया। भाई, यो जमाना ऐसा आ गया और जमाना के सेती आपां ने थोड़ा बहुत ढलना पड़ेगा। चलना पड़ेगा भाई। भाई, जब समझ में आई स्टोरी तो कमेंट कर दियो और लाइक कर दियो, थम शेयर भी कर दियो, ताकि हमारी मेहनत सफल हो जा। जय हरियाणा, जय भारत।